कारे मकसूद ना तोर गार मोटा के गोहरा हो गेल बका लगत लाठी की रही के पड़ी रे तनी हिसाब से न ते हिजा पटक के मुंह में पेशाब कर देम कैमरा मुंह मुतबे हां मुते में ए भाई ए काहे अपने में गोर खटोल कइले बरालू यही बताओ जोगिंदर रात भर जाके हम अपने खेत में बोरिंग से पानी चलाई नहीं ऐसा पानी काट के अपने खेत में होता अरे हमारा खेत के पानी एकरा खेत में जात तो हम डरेर बांध नहीं हो। अच्छा हतनी सुपानी के चक्कर में खून बहोई बलो चलो अपना अपना घरे खाना खा लो। जातारा परदेस बोलमुआ हमके घर में छोड़ के तनी जाए से पहले खा लो उठलाली से रोटी बोर के अरे सुना तारे तनी जाए से पहले खा लो उठलाली से रोटी बोर रे कब से गाला फाड़ के हाला कोइले बनी कान में धान डाले बड़ी कि नइखे सुनात तराखा में आग भर गइल बा लौकत नहीं खेली बिस्किट लगावता नी रे भोसरी यहाँ भतार के काम करत करत का पार के पसना गाड़ में घुसता आ तोरा लीपा पति लागल बा। अच्छा तो तू का चाहता रहा तारा चलते इतना सुंदर चेहरा की चिपड़ी पाथी ओ बाप बेचस घूम घूम जलेबी आ बेटी बनतरी श्रीदेवी मारे तहरी बहन 14 किलो लोल से लहू फेंके जो जाके खाना लेके आओ। ए हम खाना उना नहीं बनैले जाना के खाए के बाद जाके बना के खाबू हम बनाई हाँ हम बनाई रे हाँ हम बनाई हाँ तो खेत में खट के घट गई का अपना घरे कूलर के हवा में सूत के दिन भर टीवी देखत रही काम ले हमारे माई बाबू हमरा के मरबे ना कैला का तुम मरला हो। हाँ तो हम तोर माई बाबू ना होई। हाँ तो ठीक बा अब हम घर में 1 मिनट ना रहे। बाबू केकरा के खोजत रहो लुका छिपी खेलत रहो का भाग मत ये तोर मतारी दिमाग के दुनिया दूह के रख देले बिया आ ऊपर से ते अगले माथा खाए। मैं रे चुप चुप हमार राजा बेटा ओ ले हमार राजा बेटा ते अपना माई के समझाओ रूस के मामा घरे जाती है का मामा घरे हमू जाएम का हो साचू जाता रुका जान ना तनी से काम का कइला ह तारा के लहर तारा कपार पर चढ़ गइल रुक जाना आज से शिकायत के मौका कभी ना दे। नारे माई मामा के बियाह होलो नइकी मम्मी आइल बारी सूत के खाए के मिली यही लेखा सुवारी के खबर न खाई जान त आराम से बैठ के खाएम तारा लेखा नौकर चाकर 10 गो रखल बारन स। माई रे नानी होदे पानी भरतिया हम तो तोरा से पहले ही कहले रही कि गजेड़ी नसेरी से बियाह मत कर आज दारू तारी पी के मर गल नू अब मरल लइके नु मरले बा का हमरा गाय जैसन बेटी गधा खानी मरलो क आवे देव करे के आ तोरा भाई से कह के भैंस खानी नहीं पिटवा देत तो हमरो नाम बिमली ना प्रणाम नानी ए हाथ चढ़वा के बेटा तेहू तो ओकरे जमल बारे जब तोरा माई के मारत रहे तो ओकरा बाजा पर मार के लाजा ना निकाल देवेला। ए नानी हमर पापा के बारे में एको शब्द उल्टा मत बोलो हमारे पापा भला है बुरा है बाकी पापा पापा है। हट चढ़वा के बेटा नानी झगड़ा लग गइल रे करिया था कहां बारे रे कहां मां हले जे एकरा के हगवा के ओनिए छिछिरिया कटवा दी है हम छिछिरिया ना कटेम हम हो केम तते गार धोइए एक दिन छिछिरिया काटत ही गार में लगली हल गइल माई रे एकदम बापे पर गइल बा। अच्छा छोड़ चल घरे पूरी या पियाजू बनैले बनी खा ले। प्रणाम दीदी। प्रणाम मामा मामी के साथ खूब मजा मारो तारानू
तोरा फुआ के मात बनो। मामा मामी कहाँ बिया? मामी पदनी त नैहर गल भी ओकरा भाई के बिया बा। तो अकेले हिलावो। बे बे ना। चल सरवा। ए नानी ते नाना से प्यार ना करत रहिस का कि नाना तो के छोड़ के चल गइलन? ए हे ने। ए बुढ़िया हे ने। ए बा बुढ़िया हे ने। ए माई तने तेल के सो में लगा दे। जाए दे रे कमली, बहुत बढ़िया टाइम पर आ गइले। तोर भाई अकेले धान रोपत रोपत परेशान भइल बाटे। हाँ, जाके तनी तेहू हाथ बटा दे। ना मम्मी जी। हाँ हाँ खुश रही, जरिए के सुधरी कहियो ना सुधर। काहे ऐसे बोलता नहीं मम्मी जी? ये राउत चाल रहन तो कहियो बदली ना। अच्छा रहुए बताई मम्मी जी, खेत में से खट के आवत आदमी तो कम से कम खानो परोस दे के चाहिए, तो महारानी लिपस्टिक लगावत तारी त के करा ना खीस बड़ी। अच्छा उ तो तनी जरिए के छड़िया ही अपना बापे पर गइल बिया। अब रौदा तनी समझ बुझ के रहे। अच्छा तो ठीक बा, कहाँ भी शनिचरा के माई देखाई उखाई नहीं खेत। अब देखी ना खेत में जाना लागल बा तो उहे खाना लेके भेजनी हो। तो ठीक बा मम्मी जी, हम खेत में से आवत तनी। अरे ना ना, रौदा दामाद होके खेत में जाए तो हमरा इज्जत के का हुई? रौदा रुकी, हम बोलवावत तनी। अरे ऊपर जरूरी ना पड़ी, हम आ जाए। अरे ना थोड़ी नाश्ता करी तब तक ले आ जाई। मम्मी जी आवत तनी, पेशाब तनी लागल बा। का हो छिनरो, 12 भातार संग शॉर्ट के धान रोपता। अब बात भौजी तू भाई के सामने का मजाक करेलू? अच्छा उ सब छोड़ी, कोनो नया समाचार बाकी ना? का कहीं हमरा खेत में तो 24 घंटा पानी रहेला, बाकी उनकर ध्यान बाधार में रहे। अच्छा तो घर में देवर ओवर नहीं खसन, कोनी से जो तो आबो वाले हेला। अब बात भौजी तू तो जहाँ रहेलू खाली छिनरपने बतियावेलू। अच्छा ठीक बा, हमरो 2 कट्ठा लेव लागल बा, चल तनी रोपे। हेलो हाँ हेलो। कहाँ बारू हो? हाँ हम घर में बानी। छल छल के आवाज आवता। ऊ टीवी चलता। हाँ वो बड़ा तेज चलता हो। हाँ घर में कूलर नु चलता। अब ऐसे रहुए कहाँ बानी जी? हाँ तू जौना कुलारवा से हवा खातिर कुलारवा के लगे बनी, तनी मुड़ के देखबू। रहुआ यहाँ? हाँ देखे अनिहे कि जौना रूमवा में तू टीवी देखता रहनु, कय बाई कय के बा। अब बड़ा बड़का रूम बा हो, दूर दूर तक देवाले नइखे दिखल। चले ना घरे खाली। कौन औकात में मैं दीदी के मरला कैसे? ऐसे और जाने के बा। ना ना रह दी जाके माँ से बताए। तू भोसरो खाए के बार ना बने के बार का, वहाँ 2 टाइम खाना बनावे कर लो तो घर में स्टैंडर्ड रही पादत रहलू हो। आई हवा मुंह मरवावता रे। चल